पेके हली वेंदी साए। अरे बाप रे बाप। ओ मोटी मूर न ईंदी साए। पेके हली वेंदी साए। लाल जा प्रेमी सभई चओ झूलेलाल। वक़्तु मुंहिंजो हुजे या न हुजे, पर मां हर वक़्तु अव्हांजी आहियां। ॿटीह सवाल जो सही जवाब आहे डी। उडेरो लाल मंदिर सिंध में ज्योति ऐं समाधि स्थल आहे। उन जॻह ते अॼु बि भॻवान झूलेलाल जी आवाज़ ॿुधण ईंदी आहे। सवाल 33। उडेरो लाल मंदिर सिंध में मन जी मुराद लाइ पल्लो किथे पाराइबो आहे? ए लाल साईंअ जी पादुका आहिनि उन जॻह ते। बी वालंबो खूह आहे उन जॻह ते। सी लाल साईंअ जी 4 अखंड जोत साहिब आहिनि उन जॻह ते। डी ज्योति ऐं समाधि स्थल आहे उन जॻह ते। अहिड़ा ई ॿिया सवाल ॾिसण लाइ सिंधी समाज एकता चैनल खे लाइक, शेयर ऐं सब्सक्राइब कजो। नकी कपड़ा धुअंदी साए, नकी दाल रंधींदी साए।